चल, बैठी है। और बैठी, आगे था मैं। हाँ, आ गया। के रहा उनका, सुरता का गए थे? गया था। हाँ। उन्होंने बोला, "भाई, मन तो तेरे कहा था, कई बार जिक्रा कर लिया।" वहाँ यहाँ गई, यहाँ करें से कि मैं जवाब भी ना देंदे। ये मैं बात भी कई एक बार जाका हूँ, बताओ। ना, ये बात तो सही है। या तो उन्हें खुद सोचनी चाहिए भाई, बालक से, बालकां पे गलती होगी। और इबके सारी जिंदगी थोड़ा है उसने पछताए जाएंगे। स्याणा इब तो नहीं हो रहा इस जमाने में, आदमी टल रहा, घर कौन टल रहा? और बात या है। ये तो सारा ही हो रही है। जगह जगह कदे अखबार ठा के देख लीजिए, ये भरया पड़ा है। ये सारे यो भरया पड़ा हो अखबार। हाँ, और क्या। ले बेटा। चलिए बेटा। और पी लो। देखिए, इतने संस्कारी और टाबर से, सारा भाज भाज काम करे जा। माँ। हाँ बेटा। एक बार म्हारे घर ना फोन करके देख लेंदे। बेटा, करया था मैंने फोन, और उठे सुरते धोरे भी जाके आया था, थारे गाम वाली छोरी नहीं ब्याह रखी है। हाँ बाबू। उसके ससुरे धोरे गया था। फिर के रहा बाबू? वो तो न्यू कहे भाई कि मैं आइया गइया कोना देंदे, वो ना कोई जवाब देंदे। इब सारी बीमारी तो असली आ से, जे इसका सागी भाई तो हो। हाँ। तो मन पसीज जा। हाँ, सही बात वो है। चाचा ताऊ के टाबर से, वो रिंगट आप अलबादी रिंगट से, उनका ऊँ छो भरया से, वो क्या नहीं इसने बेचारी ने संभाले थे, क्यों वो करे थे? यही तो बात हो रही है। पसीज था, बता। यही तो बात हो रही। तो कितना दिन हो गए। और दुनिया करा, हमने किमे न्यारा थोड़ी न करया, पाप थोड़ी न कर राख्या हमने किमे। बेटी। मैं तो बेटा इतनी भी कहा है उस ते, सुरते ते, अक माँ भाई दोनों बालक पाँ पकड़ लेंगे, उन ते मानने तो, उन ते नहीं मानने, तो भाई माँ मेरी पगड़ी उनके पाए में टेक दूंगा। बता और बेटी, तो इस तो बात और के कर सका बेटा? आपकी पगड़ी क्यों टेकोगे? इसा के हमने कोई आदमी थोड़ी ना मार राख्या। ये बेटा अपना पाया में टेकांगे। बालका घर बसाण खातर माँ बाप भी रहन के कुछ भी कर सकते हैं बेटी। पगड़ी टेकूं सूं। फिर भी उनको समझ में नहीं आंदी। और तू बेटी चिंता ना करे, हैं? करांगे बात, कोशिश तो करण लाग रहे हैं बेटी। और तू ना घणी टेंशन लिया कर, ठीक है नी? और क्या खातर टेंशन ले? तन्ने किसी बात का दुख तो सै कोनी, हाँ। अच्छी दाव रहन लाग रही। देख स्याणा, के करां, इस बहू कानी भी कोनी देख्या जांदा, सारा दिन आमण धूमणी रवा है, इसा के जुल्म कर दिया। तू बता, मेरे भी क्या हाथ में सै? मन तो अपना आले सारे बाजे बजा के देख लिए। अपना तो हाथ में कोनी, फिर इसके माँ बापां ने भी नहीं थोड़ा सोचना चाहिए कि जरूरी है काके ताऊआं की सुननी। लो, मैं तो इतना कर दूंगा तो कहोगी तो भाई इसका गाम जा आऊंगा। ना स्याणा, जाए तो मामला खराब हो जाएगा। के बेरा किस गुस्सा में हो, के बेरा चोट फेट सो मार दे हुए, बेरा पटा से इस बात का। हाँ, बात तो सही है। जितना है उनका वो हाथ ना तो आए न लिया, 3-3 साल वो बात थोड़ा लिकड़िया। ना, सही बात से, के लिकड़िया करें, हैं? कोई नहीं, इसने बेचारी ने लारसा देंगे और लेके फोन फान करने की कोशिश करांगे। हाँ, तो इसने बड़ा समझा के रखी, देख, वो बेचारी भी रोंदी गई से। हाँ, रोंदी गई से, के करूं? बालक 3-3 साल होया पाछे, मन तो बड़ा पसीज है। हाँ, और या तो सही। कोना बेचारी की। इब तो बालक बुद्धि में नयो कदम उठा लिया। इब तो हम तो बाहर लिकड़ जाओ, मैं तो सारी बार इसका धोरा रहूं हूँ, हैं? भीतर तो मेरा ही पाटा से। कोई नहीं, ना दाम समझा के पुचकार के रखा कर। ना, ठीक से, हाँ, करूंगी बात मैं इसके लिए। तकलीफ से कोना कि मैं। बेशक तकलीफ ना हो, माँ बाप के लाड तो माँ बाप के हूँ से। या सही, फिर करांगे, बता के कर सका। ना, अपना तो के जोर से। मत दिखाया कि 2 दिन डट के सुरते धोर फिर जाऊंगा। और जब वो गैल चाल पड़ेगा तो आऊंगा एक बार। ना, ठीक से, जा आइयो, एक बार और पूछ लियो उसने। हाँ। देखो भाई, मैं चाल पड़ू तेरा गैल, बात बन दियो तो। हाँ। उनका फर्क से, और जावांगे, न्यारा फर्क से, उनका ले जाएगा तो सौ दाब हों आपस में रिश्तेदारी है। या तो सही है भी, उनकी तो पुरानी रिश्तेदारी है, सौ दाब पड़े हैं। हाँ। और अपना तो न्यू है, भाई न्यू ला ले, एक बार सोचा जो तो झुंझल सब ने आवा, अपन भी आवे। हाँ, सही बात है। फिर इतने दिन में तो प्राण पड़ जानी चाहिए। चलो। चलो। छोरा कित ओड़ जा रहा? उरे था, इब लोग तो गया होगा, नीचे जा रहा होगा, भैंस मूसां ने संभालने। कहा था मुझसे मैं भी एक बार घेर कानी जा के आऊँ। घेर कानी के, खेत कानी मारे ही गेड़ा। एक बार घेर में हो गए, कोका पी लियूं, फिर जाऊँ खेत कानी। हाँ, देखिए, नहर में पानी आ रहा, बताऊँ है। ठीक। के करूं, बता, दो आंगल की बूस है, बालक तो हंडदा फिरदा सुथरा लाग्या करे। क्या हो गया? रोवा क्यों तू? आपने तो बेरा है क्यों रोऊं हूँ। बाबू इब उनका बात करके आया था, जो हमारे गांव वाली निशा नहीं है। हाँ। मानते कोना मेरा माँ बाबू इब भी। और मन्ने लगा है कि अपन यो काम करके बहुत बड़ी गलती कर दी, नहीं करना चाहिए था अपन। देख, गलती तो हमने कर दी, पर जिस टाइम पे करी, उस टाइम पे जरूरी भी था। अगर ना पहला बेरा होता कि आगे न्यू होगा। उस टाइम तो ठीक लाग्या, our new बताओ, इब ठीक है के यो? मेरे बाबू ने मैं इतनी मेहनत तै पढ़ाई लिखाई और आगे भी पढ़ाण की कोशिश कर राखी थी। अर चाचे ताऊ तो फिर भी नाट्या करदे, अक के करेगा छोरी ने पढ़ा के, मेरा कौन सा भाई थोड़ी ना है। अर इब तो मेरे बाबू ने के जीण देंदे होंगे वे, ताने दे दे के न। अर इब तो मन्ने नू भी ना बेरा, अक वे राजी खुशी हैं, ठीक ठाक हैं के। पागल, इब के करें? हमने तो न्यू सोची थी, चल आज नहीं तो काल मान जाएंगे। मेरे घर के भी तो मानेंगे। मेरे माँ बाबू तो मान जा, पर वो चाचे ताऊ वाले मानण भी दे तो, उनने के हाथ में है सब कुछ। ना उन्हें फोन करण देते, ना उन्हें मिलण देते, और ना अपनी बात ये मानण देते, ना अपना रिश्ता मंजूर करण देते। इब नू बताऊँ मैं के करूँ? तू कुछ मत कर, उन्हें थोड़ा और टाइम दे। मेरे घर के मान गए, तेरे घर के ही मान जाएंगे, थोड़ा टाइम लगेगा इसमें। कितना टाइम देवां? 3 साल हो गए अपने रिश्ते ने। अर इब तो मन्ने नू भी ना बेरा के वो राजी खुशी भी है के। एक बार फोन पर बात हो जा तो नू तो तसल्ली हो जा कि राजी खुशी है, ठीक ठाक है, हारी बीमारी कोन्या उनके। अब मन्ने लागता कोनी मानेंगे वे। बावली, मान जाएंगे। तो जी तो मेरा भी करे माँ बाबू तै बात करण ने। मानू हूँ, तेरा भी जी करे है। अरे मेरे माँ बाबू रहे, ये भी तो तेरे माँ बाबू हैं। फिर ये तो है मेरा माँ बाबू, मन्ने बहुत अच्छी तरीके तै राखे है, इनकी थोड़ी ना कहूँ मैं। बस फिर। फिर भी उनकी तो याद आवे है। हाँ, के दिक्कत हो रही है? ले फोन खुड़का दे, आ जा, आ जा, आ जा, काम है। हॉस्टल आली है ना, वो मैं फोन करण हो रही घरां। अक थारी छोरी आधी बर बाहर रहवे। तो यार मेरा ना जी लागता तेरे बिना, तन्ने बेरा है ना। जी में कीड़े पड़ रहे तेरे जी में, लागता नहीं। बालकां आली बात करे, उड़े जाऊं तो तू फोन खुड़काई राखे है, फिर मिलण खातर कह दे है। फिर साइलेंट राख लिया कर फोन ने यार। कितने बार तो कह ली तेरे ते, ना तू मैसेज का रिप्लाई करती। जब मैसेज का रिप्लाई ना करती, भी हो, मैंने क्लास भी अटेंड करनी हो। तो मैं यो ही काम कोन्या। तो मैं कद नाटू हूँ तने पढ़ाई ते? पढ़ाई कर ले। नाटता भी कोनी, ढंग तै करण ना भी ना देता। तो पढ़ ले, पढ़ाई के टाइम पे थोड़ी ना फोन करूँ हूँ मैं। हाँ, ये बता, के काम था ऐसा? मैंने को था, फिर ब्याह कर लिया आपा, बतेरा टाइम हो गया अभी तो। की तावल है थारे ब्याह की? देख। इबे तो मेरी स्टडी कंप्लीट ना हुई है। आगे पापा नु चाहे मैं आगे जॉब खातर अप्लाई करूँ, बहुत टाइम है। छोरी क्या करे, मोस्टली मन्ने देखा कि भाई हाँ ब्याह करना, अरे तो उल्टा हो रहा है केस में। ब्याह पाछे पढ़ लिए, मैं के तेरी पढ़ाई ना नाटू हूँ, हैं? तो मैं ले जाया करूंगा कॉलेज में, मैं छोड़या करूंगा। तमने तो बढ़िया सुथरी जॉब मिल रही है, हैं? कुछ करना धरना है कोनी, आगे सही सेट हो रहे हो। देख, सीधी सी बात है सालू, मैं टाइम पास नहीं करना चाहता, और ना मेरे तो जो कुछ है सरेआम है, तने बेरा है। ठीक है, फिर मैं पापा ते बात करूंगी। पापा ते? पागल हो रही सै के तू? पापा ते के बात करनी? अरे दुनिया कोर्ट मैरिज करे है, आपा भी कोर्ट मैरिज कर कर अपना घर बसाऊंगे ना बावली। पागल मैं नहीं, ये पागल ताम हो रहे हो, किसी बात करो हो। अपने बाबू ते माँ ते तो पूछना जरूरी है, कोर्ट मैरिज कर लेगा, पाछे जागा कड़े, जाना तो घर के तो रहे। मेरे घर जाऊंगे ना। थारे घर का बड़ा परिवार है, खुद देख ले हो, मन्ने कड़े ले जाओगे। के बात होगी? ना सालू, देख, तने मेरे पे भरोसा कोन्या के? भरोसे की बात कोनी। अरे एक बात बताऊं भी, मेरी भाभी की हालत मैंने देखी, वा क्यूकर तड़पे है परिवार बिना। वा ही गलती मैं दोबारा ना दोहराना चाहती। देख, कोई गलती कोन्या, तेरी भाभी भी कर का रही है ना, हाँ, तो तू भी कर ले। मैं तने कहूँ, देख, तेरे अलावा इस दुनिया में मेरा कोई नहीं है। और जब तू मने ना मिली ना, मैं सच्चाई बताऊं, मैं मर जाऊंगा। सी बात करे है, क्यों मर जाएगा, क्यों मैं ना मिलूंगी तन्ने? तू मेरे परिवार ने ना जानदा। जब उनने मेरा भाई एक्सेप्ट कर लिया, भाभी एक्सेप्ट कर ली, तो मन्ने क्यों नाटेंगे? ना, आपा ना तेरे परिवार ते सरप्राइज देंगे, आपा पहले ब्याह करेंगे। प्लीज देख, नाटे मन्या, आपा पहले ब्याह कर लेंगे, उसके बाद बता दिए, मैं कत्ती नहीं नाटू तने। फालतू में धोखा होता, मन्ने बेरा, नु सोचो पाछे ब्याह कोनी होगा। ओपन माइंडेड फैमिली है मेरी, ऐसा कुछ ना सोचा है। कोई बात कोनी, मन्ने डर है, तू पहले ब्याह कर ले। देख, बात तो तने मुश्किल में गेर दी मैं, पर और चारा भी ना है। चल ठीक है, पर मैं रहूंगी अपनी फैमिली धोरै, पहले बता दूं। अपनी फैमिली धोरै? तो यार, तेरे घरां एकला रहण तै अच्छे, तू तो जॉब पर चला जाएगा, मेरी फैमिली में रवांगे, फैमिली के बीच तो रवांगे। तो तू अपनी पढ़ाई करिए ना कंटिन्यू। एक बात बता, तने दुनिया की ये सारी बात ना मानू मैं। अगर मैं इसे कंडीशन में शादी करूंगी, तो मेरे परिवार में रहेगा, बस बात खत्म। चल, पहले तू ब्याह तो कर, बाद की बाद में देखेंगे। फिरण ना दूं मैं। तू ब्याह तो कर ले। ठीक सै, चल। तेरी किसे बात तै फिर आऊंगे मैं। ठीक सै, करवा लिए डॉक्यूमेंट्स रेडी। और तू करा ले अपने, मेरे तो तैयार हैं। बहुत टाइम हो गया, मैं निकलण दे। रुक जाना, रुक जाना थोड़ी देर। तेरा ना मुकदा यूं। रहण दे, रहण दे। देख भाई, 2 मिनट खातर आऊं, फिर जब चल दे, ये बहुत सवार है इसके। नहीं, मौसम भी खराब हो रहा है, झाड़ू। ले, मैं काढ दूंगी झाड़ू तो। ना बेटा, मैं काढ लूंगी झाड़ू तो। कमर में दर्द हो जाएगा, ले मन्ने दे दे, मैं संगवा दूंगी इसमें। और मैं कहूँ फिर सारा काम करके फिर मैं आप संगवा दूंगी। बेटा, तू और कर ले, मैं कर लूँ रही हूँ। कर आई मैं सारा काम। शालू। माँ। शालू। माँ, राम राम। राम राम बेटा। माँ। राम राम। राम राम। यू कौन बेटी? माँ, मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। शालू के बाबू। माँ, आराम तै बुला ले फिर बाबू ने। सुणै है के? माँ, बात तो सुन ले मेरी। डट जे, तेरा बाबू सुनेगा। क्या हो गया? या शालू के का है? शालू? कौन है यो? राम राम जी। राम राम। कौन है यो? बाबू, मैंने कोर्ट मैरिज कर ली। कोर्ट मैरिज कर ली? हाँ। तन्ने जमा भी शर्म नहीं आई है? एक बार तो शर्म कर ले रे, के मैं तो बावली हो रही है के? बावली हो रही है। फिर मारै क्यों है? मारै क्यों सै? मैं तो देख ले। के मैं तो देख ले, म्हारी इज्जत का ख्याल है। इज्जत ने कड़ै की इज्जत लौटा दी माँ। घरां ए आई होंगी, किते गई तो कोन्या। गई तो कोनी। बाबू। हूँ भी बाबू, बढ़िया नौकरी करे है, अपनी जात बिरादरी का, के गलत कर दी फिर? हम भी तो ढूंढ के ब्याह कर दे, मैं पसंद करूँ थी, कर लिया। बाबू। ये तो दो औलाद थी, दोनों की दोनों एक साइड लिकड़ी अपनी तो। बाबू, तम गलत समझो मन्ने। इसका परिवार कोन्या था, अनाथ है। अनाथ सै? हाँ, के करती फिर? फिर तन्ने यो पाया था मेरा माँ। एक अनाथ बालक खातर तम कदे ना मानो। और वो भी माँ, गुण तो देख, अच्छी नौकरी लाग रहा है, हैं? अपनी जात बिरादरी का है। फिर क्या दिक्कत है? म्हारा अपना आड़े रहेगा तो मैं भी थारी आंखां स्यामी रहूंगी। तो बेटा, कम से कम म्हारे तै एक बार बता दे, हाँ, के बेरा अनाथ सै, म्हारा भी दिल पसीज जा, हम खुद कह द्यां। मैं कहूँ थी इनते, मन्ने बहुत कही, पर ये न्यू बोले, एक अनाथ ने कोई ना माने, अर ब्याह करे पाछे मैं खुद पैरां में पड़ के मांग लूंगा। तो होया था जित तो अनाथ कोन्या था, भगवान के बेरा किसके साथ के बिता दे। बाबू, इब तो होगी गलती मेरे पे, इब देख लो। चलो, होगी तो इब के करया जा, उसने राख री भी, इसने भी राख ले, और के करेगी? माँ, तेरी बेटी दुख थोड़ी पावेगी, तेरे आंखां आगे रहेगी। तू क्यों इतना माड़ा मन कर रही है? बेटी, बेटी की विदाई उठ्या करे, घर जमाई कोन राख दे, भाई सै तेरे। देख बाबू, किसी बात करे है। कोई ना, आपां न्यू सोचेंगे, अपना एक और बेटा सै। रहण दे माँ, विदाई यो भी ले जा। के सोचोगे? समाज के कहेगा? माँ, घर परिवार इसका भी है, पर बाबू न्यू बताओ, खाली घर में मैं कुकर जाकर रहूंगी? तो कोई ना, उरे मन्ने मुश्किल ते मनाया, नाटै था वो। समाज तो मैं आप देख लूंगा, समाज ने के कहेगा समाज। चल। चल। ले जा भीतर। हमेशा तन्ने न्यू ए मुंह फुला के रहना, कदे राजी नहीं बोले। और समाज सै, इसकी कहण की आदत सै, बिना हड्ड की जीभ सै, किसे बड़ मार ल्यो। यो क्यूकर हो सकै है? मेरा आंख्यां का धोखा है तो। शालू ने बहुत बड़ी गलती कर दी। मन्ने घर क्यां तै बतानी पड़ेगी। तू के घर क्यां तै बताओगी? मेरी बात सुन ले छोरी, तू के सोचे थी, म्हारी इज्जत ने उड़ा के अर तू अड़ै ठाठ तै रहवेगी? ना, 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 इतनी आसानी तै पैंडा कोन्या छोड़ूं। न्यू सोच ले, तेरी उल्टी गिनती शुरू होगी है। सब क्यां की इज्जत ने खराब करके तू अड़ै आगी, तन्ने एक बार भी नहीं सोची। अर जै तन्ने या भूल करी है घर क्यां तै बताण की, पहलड़ी बात तो तेरी बात पर कोई यकीन कोन्या करे, दूसरी बात, यकीन मैं करण कोन्या दूं। क्यों ना करण दूं? ये अपनी छोरी की सुनेंगे, अर इनकी छोरी मेरी मुट्ठी में है। देखती जा, होवे के है, अपनी इस चोंच ने बंद राखिए, जे जीणा चाहो है तो को दिन। आगी समझ में? आगी के समझ में? समझ जाइए। मेरी एक छोटी सी गलती पर और पूरा परिवार भुगतेगा। यू राजी खुशी तो आया कोनी, के बेरा किस मकसद तै आया यू। भगवान, मेरे परिवार की रक्षा करिए। नहीं, असली निर्भाग है ये तो। मन्ने नहीं, मेरे पूरा परिवार की रक्षा करिए भगवान। मैं क्यूकर बताऊं घर क्यां ने, अगर बता दी तो यो मन्ने जान तै मार देगा। इन तै बच के तो मैं अड़ै रहण लाग रही हूँ। और यू अड़ै भी आ लिया।